अस सारे गिरजे जाई सकदे हन कन्नै इक दूजे कन्नै धार्मिक दिक्खी सकदे हन, पर जरूरी नेईं ऐ कि असां निजी तौर पर उस पर अमल करदे होन। में नेईं जानदी तुसां इस पर ध्यान दित्ता ऐ जां नेईं, पर बाइबल दे मताबक खुश रहो, शांति च रहो, कन्नै प्रभु ने खरे रिश्ते, लोकां ने खरे रिश्ते, साढ़ियां जरूरतां पूरियां होनी चाहिदी, असां च ताकत होनी चाहिदी, खरा मसूस होना चाहिदा ऐ। तुसां गी कुसै चीज दा गुलाम निं होना चाहिदा ऐ। ओह् तुं'दे गी महिमा कन्नै सम्मान दिलाने आह्ले हन। बाइबल दे मताबक असां सिर हन, पुच्छ निं, उप्पर हन, थल्ले निं। असां लोकां कन्नै गल्ल करदे हन, ओह् कुसै ना कुसै कारण तो हमेशा कुसै बोझ थल्ले दब्बे होंदे हन। केहो जे हन तुसां? मेरे उप्पर हमले होए करदे हन। तुस केहो जे ओ? में हताश आं। मेरे उप्पर काफी बोझ ऐ। प्रभु ने इक बारी मिगी दस्सेआ, जे तुस हमला करे दी हुंदी, तां तुसां पर हमला निं होए दा हुंदा। हर बेल्ले जिसलै तुस असल च जानदे ओ कि तुस कु'न ओ, कन्नै प्रभु ने तुआकी केह्-केह् दित्ता ऐ। में अज्ज सवेरे काफी उत्साहित होई, डेव बी तुसां गी दस्सी सकदे हन, में एह् सारियां गल्लां कागज पर लिखी लेइयां। में उन्हां गी अज्ज सवेरे आखेआ, सच्ची आखां, जे में बाइबल पर दिलै कन्नै यकीन नेईं करदी हुंदी, तां बाइबल अनोखी ऐ। प्रभु ने असां कन्नै जेह्ड़े वादे कीते हन, जेह्ड़ा ओह् गलांदे हन, ओह् करगे, ना सिर्फ साढ़े आस्तै, बल्कि साढ़े जरिए करगे। प्रभु कन्नै मिलने आह्ली हर चीज साढ़े आस्तै कन्नै साढ़े जरिए हुंदी ऐ। ओह् सिर्फ साढ़े आस्तै निं हुंदी, क्योंकि असां खरा मसूस करिए कन्नै खरा जीवन होए, बल्कि इस आस्तै कि साढ़े द्वारा कोई खरी चीज कीती जाई सके, स्वस्थ कन्नै रोग मुक्त करने कन्नै इक जीवन गी, क्योंकि ओह् ही उत्थै बी होई सके, कन्नै इक तो दूजे, दूजे तो तीजे तक फैलदी ऐ, तां शुभ स्नेह दा प्रसार होने लगदा ऐ। सो में एहो जे केई साल गुजारे हन, जिसलै में कल्ले च काफी बुरी हालात च ही। 70 दे दशक च में प्रभु गी दुहाई दित्ती। में प्रभु कन्नै गलाया, "तुसें गी मेरे जीवन च कुछ करना चाहिदा ऐ, कुछ तां घट्ट ऐ।" एह् हैरानीजनक ऐ कि केई बारी जिसलै असां लोकां अल कोई जवाब पाने आस्तै नठदे हन, कन्नै साकी ओह् नेईं मिलदा, पर जिसलै अस प्रभु अल जंदे हन, साकी एहो जेहा जवाब दिंदे हन जेह्ड़ा साकी हैरान करदा ऐ। प्रभु ने 1976 च फरवरी च इक दिन मेरे गड्डी च मिगी छुएआ। उस बेल्लै प्रभु दी इक म्हान लैह्र चल्लै करदी ही सारी दुनिया च। हर संप्रदाय दे लोक रूह कन्नै भरे होए दे हे, कन्नै रूह दी सौगातां गी फिरी तो ब्हाल हुंदे होए दिक्खे करदे हे। तुस शायद बाइबल च रूह दी सौगातां दे बारे च पढ़ेआ निं होग, इस आस्तै में तुआकी जरा दस्सी दिन्नी आं उं'दे बारे च। प्रभु ने साढ़े आस्तै रूहानी तरीके तो जीने दी व्यवस्था कीती ऐ, सिर्फ प्राकृतिक तरीके तो निं, बल्कि रूहानी तरीके तो। असां नार्मल रोजाना दा जीवन जी सकदे हन, कन्नै इन्ने खुश होई सकदे हन कि असां ओह् सैह्न निं करी पांदे। असां फलदायी होई सकदे हन, ताकतवर होई सकदे हन, अपने अतीत दी कुसै बी चीज तो मसीह द्वारा जेह्ड़े साकी ताकत दिंदे हन, साकी उच्चा चुक्की सकदे हन। प्रभु ने मेरे जीवन च कम्म कीता ऐ, कन्नै में प्रभु दी ताकत दे बारे च सिक्खना शुरू कीता। में सिक्खना शुरू कीता कि इक विश्वासी दे तौर पर अपने हक दे बारे च, पर उन्हां शुरुआती दिनां च काफी कुछ सिखाया जाए दा हा भरोसे दे बारे च, कन्नै रूहानी युद्ध दे बारे च, कन्नै में पक्का निं जानदी ही कि में इसगी गलत सुनेआ हा जां उसगी गलत तरीके ने गलाया गेआ हा, पर काफी लोकां दा मेरे जेहा विचार हा कि शैतान पर हक होने दा मतलब ऐ कि साकी कदें कोई समस्या निं होंग, कन्नै जिसलै बी साकी समस्या होंग, असां उसदा सामना करने दे, उसी फटकारने दे, कन्नै उस तो छुटकारा पाने दे काबल होंग। तां एहो जेहा होंदा ऐ कि में तां तक शैतान गी फटकारदी जिसलै तक में थक्की निं जंदी, कन्नै मेरे च फटकारने दी ताकत निं बचदी, कन्नै मिगी फिरी बी ओह् सारी समस्यावां होंदियां। ओह् शैतान पर हक होने दा मतलब सिर्फ शैतान पर रड़ाना कन्नै रूहानी युद्ध दे कुछ सिद्धांतां गी सिक्खना निं ऐ। ओह्दा मतलब ऐ एह् सिक्खना कि असां समस्यावां दे विच कि'यां विजेता होई सकदे हन, असां कि'यां मुश्किल हालात होने पर बी उन्हां तो उप्पर जी सकदे हन। बाइबल साकी कदें कोई समस्या निं होने दा वादा निं करदी, बल्कि ओह् साकी इस तो एकदम उल्टा वादा करदी ऐ। यीशु ने 16 आयत 33 च गलाया ऐ, "दुनिया च तुसां गी क्लेश हुंदा ऐ, पर धीरज रक्खो, में संसार गी जित्ती लेआ ऐ।" विस्तृत बाइबल च लिखेआ ऐ, "में उसगी तुं'दा नुकसान करन दी ताकत तो वंचित करी दित्ता ऐ। तुं'दे इद्धर-उद्धर कुछ होई सकदा ऐ, पर ओह् तुसां च अंदर निं जाई पांदा।" असल च साढ़े इद्धर-उद्धर जेह्ड़ा होए करदा होंदा ऐ, ओह् साढ़ी समस्या निं होंदी, बल्कि ओह् जेह्ड़ा असां च प्रवेश करदा ऐ, उसदे प्रति साढ़ा रुख कन्नै एह् कि असां उसगी अपने गी हराने दिन्ने आं जां नेईं। रूहानी तौर पर एह् काफी जरूरी ऐ कि असां रूहानी तौर पर ताकतवर रेहिए। मिगी तुसां पर गर्व ऐ कि तुसां वक्त कड्ढेआ इत्थै आने कन्नै कुछ वक्त प्रभु कन्नै रैह्ने आस्तै, कन्नै वचन सुनने आस्तै, कि'यां कि बाइबल दे मताबक मनुक्ख दी ताकतवर रूह उसगी बनाए रखदी ऐ शरीरिक तकलीफ कन्नै संकट च। में निं जानदी अगले हफ्ते मेरे जीवन च केह् होने आह्ला ऐ, कन्नै तुस बी निं जानदे। कुछ हैरानजनक हुंदा ऐ, उन्हां च कुछ खरा हुंदा ऐ, असां उसदा आनंद चुकदे आं। चाहे कुछ बी होए, उस आस्तै त्यार रैह्ना ऐ, कि'यां कि बाइबल दे मताबक में मसीह दे द्वारा जेह्ड़े मिगी ताकत दिंदे हन, सारा कुछ करी सकदी आं, चाहे ओह् कुछ बी होए। रोमियो 8 दे मताबक असां मसीह दे द्वारा जेह्ड़े साकी प्यार करदे हन, विजेतावां तो बधी के हन। विजेता तो बधी के होने दा केह् मतलब हुंदा ऐ? मतलब एह् ऐ कि मेरे विचार कन्नै इक विजेता तो बधी के होना काफी वधिया हुंदा ऐ, पर इक विजेता तो बधी के होने दा मतलब हुंदा ऐ, मेरे विचार कन्नै इसदा मतलब एह् ऐ कि समस्यावां शुरू होन तो पैह्लें ही मिगी पता हुंदा ऐ कि में जित्ती गेई आं। मेरे विचार कन्नै विजेता तो बधी के होने दा एही मतलब ऐ। इसदा एह् मतलब एह् ऐ कि मिगी उस तो डरदे होई निं जीना ऐ जेह्ड़ा होने आह्ला ऐ। बुरी खबर तो निं डरना, ना ही उस तो डरना ऐ जेह्ड़ा दुनिया च चले करदा ऐ। अज्ज सारे एह् गल्ल करे करदे हन कि दुनिया किन्नी खराब हालात च ऐ, कन्नै दुनिया च केह् होए करदा ऐ, कन्नै अस निं जानदे कि केह् होने आह्ला ऐ। एह् सच्च ऐ कि अस निं जानदे, दुनिया की बुरी हालत ऐ, अस निं जानदे केह् होने आह्ला ऐ। हालात बुरे लग्गे दे हन। पर मेरा जवाब एह् ऐ कि में खुश रैह्ने आह्ली आं। में इसगी अपने च प्रवेश नेईं करने दिंगी, में एह्दा हिस्सा नेईं बनने आह्ली आं। में ओह् करंग जेह्ड़ा करन दी लोड़ ऐ। पर यहोवा दा आनंद मेरी ताकत ऐ। जे असां उसगी त्यागी देंगे, तां फिरी साढ़े अल कुछ करन दी ताकत नेईं हुंदी। आमीन। तुसां की उसगी अपने च प्रवेश नेईं करने देना ऐ। पौलुस ने फिलिप्पियो 3:10 च इक शानदार प्रार्थना कीती ही। उन्नै गलाया, "में मजबूत हां उस कन्नै, उसदी फिरी तो जीने दी ताकत गी जाने आस्तै।" तुस सारे गलाओ, "ताकत।" में काफी गुस्से कन्नै उदास हुन्नी आं जिसलै में इस बारे च सोचदी आं कि में 10 साल तक गिरजे च ही, उत्थै कम्म करदी ही, बिजी रैंह्दी ही, हर चीज च शामिल हुंदी ही, कन्नै कुसै ने मिगी कदी निं आखेआ कि मेरे च कोई ताकत ही। कुसै ने मिगी कदी निं आखेआ कि प्रभु ताकतवर होई सकदे हन मेरे द्वारा। में प्रभु दी ताकत दे बारे च सुनेआ हा, पर में निं जानदी ही कि मेरे अंदर कोई ताकत ही। इस आस्तै कि काफी लोक जिंदे हन कमजोर, बेकार, नार्मल जेहा, घटिया, बेमकसद, काफी खराब जीवन, कि'यां कि कुसै ने उन्हां गी दस्सेआ निं हुंदा कि प्रभु दे द्वारा उं'दे अल ताकत कन्नै हक ऐ। में अज्ज तुआकी दस्सना चांह्दी आं कि तुसां सिर ओ, पुच्छ नेईं, उप्पर ओ, थल्ले नेईं, तुसां मसीह च ओ। कन्नै उन्हां गी सारे हक दित्ते गे हन, सारे उं'दे पैरां दे थल्ले हन। जे सारे उं'दे पैरां दे थल्ले हन, तां ओह् उं'दे पैरां दे थल्ले हन। तुसां गी एह् जानने दी लोड़ नेईं ऐ कि तुस कु'न ओ, कन्नै तुसां गी उस हक दा इस्तेमाल करना शुरू करना ऐ जेह्ड़ा तुसां दा ऐ, उस ताकत दा इस्तेमाल करना ऐ जेह्ड़ी तुआकी दित्ती गेई ऐ। प्रभु साकी जेह्ड़ा कुछ बी दिंदे हन, ओह् उन्हां पर यकीन करने तो आजाद हुंदा ऐ। एह् जरूरी नेईं ऐ कि इस वक्त तुं'दा जीवन किहो जेहा ऐ, ना ही एह् कि ओह् किन्ना बुरा ऐ, जां तुआकी किन्ने वक्त तो समस्या ऐ। तुं'दे अल ताकत ऐ, तुआकी बस उसदा इस्तेमाल करने दा तरीका सिक्खना ऐ। जिसलै तुस अपनी समस्यावां गी दिक्खो, उन्हां गी अपने गी हराने ना देओ। कन्नै एह् जरूरी ऐ कि हालात किहो जेह् दिक्खा दे हन। में जानदी आं कि प्रभु वफादार हन, में हिम्मत हारने आह्ली नेईं आं। में अपने अतीत तो आपूं गी उप्पर चुकगी, कन्नै में कर्ज तो आजाद होंग, में ठीक कन्नै खरी होंग। में शैतान गी अपने बच्चें पर कंट्रोल करने नेईं दिंगी, कि'यां कि मेरे अंदर रैह्ने आह्ला उस तो म्हान ऐ जेह्ड़ा इस दुनिया च रैंह्दा ऐ। मर्सी होम च रैह्ने आह्ली सारी कुड़ियां, जिसलै तुसां दी मुसीबत दी घड़ी च दुश्मन तुसां गी आखे कि तुस कदें इस तो जित्ती निं पांग, तुसां उसी गलाना, "झूठे।" कि'यां कि सच एह् ऐ कि मसीह च तुसां पैह्लें जित्ती चुकी ओ। तुसां सिर्फ एह् सिक्खे करदे ओ, तुसां पैह्लें जित्ती गेई ओ, कन्नै कुसै गी सिर्फ तुआकी दस्सने दी लोड़ ऐ कि तुसां गी जित्त मिली चुकी ऐ। कुसै गी एह् याद दिलाने दी लोड़ ऐ कि तुआकी जित्त मिली चुकी ऐ। तुआकी डटे रेही के एह् गलाना ऐ, "शैतान, मिगी जित्त मिली चुकी ऐ, कन्नै तुसां गी ओह् नेईं मिलंग।" असां च इक तरीके दा क्रोध निं होना चाहिदा, पर इक तरीके दा गुस्सा होना चाहिदा ऐ। मेरे विचार ने असां च जरा जेहा पवित्र गुस्सा होना चाहिदा ऐ। तुआकी मालूम होना चाहिदा ऐ कि तुस मसीह च कु'न ओ। मेरी गल्ल पर ध्यान दो, जे तुस अपने हक आस्तै डटे निं रैंह्दे, तां कोई तुं'दे आस्तै निं करंग। झूठे, कहो, चोर कन्नै दोश लगाने आह्ला ऐ। उसी खत्म करना चांह्दे ऐ जेह्ड़ा प्रभु तुं'दे गी देना चांह्दे हन। में मदद आस्तै प्रभु दी प्रार्थना कीती। प्रभु पैह्लें ही तुं'दी मदद करी चुके हन। तुआकी बस हुन एह् चलना ऐ उस च, उस पर चलना ऐ। हर जगह जिस पर तुस अपने पैर दा तलुआ रक्खेआ, में तुसां गी पैह्लें ही ओह् देई चुकेआ हां। तुसां गी सिर्फ जित्त गी कबूलना ऐ। रोमियो 5:17 दे मताबक, अस अपने जीवन च यीशु मसीह दे द्वारा फलगे, फूलगे कन्नै राज करगे। वाह! केह् तुं'दे गी मसूस होंदा ऐ कि तुसां जीवन च इक राजा दी तरह राज करे करदे ओ? तुसां गी एहो जेहा मसूस होंदा ऐ कि तुं'दी सारी परिस्थितियां कन्नै हालात तुसां पर राज करे करदे हन? तुसां दे जीवन पर कुस दा हक ऐ? तुसां दे हालातां दा? कि होर लोक तुसां पर चलाकी ने कंट्रोल करे करदे हन? कि हल्ली बी तुसां गी अपने अतीत पर अधिकार ऐ, जां शतान राज करे करदा ऐ, जां तुसां इक राजा दी तरह शासन करे करदे ओ जिंदगी च यीशु मसीह दे द्वारा? मिगी ओह् प्यारा ऐ जेह्ड़ा बाइबल च इफिसियो 2:6 च लिखेआ ऐ कि असां मसीह यीशु च रूहानी जगह च बोए होए हन। मेरे पैर इस मंच पर हन, पर रूहानी तौर पर में मसीह कन्नै रूहानी जगह च बेही होई आं। मेरा इक हिस्सा ऐ जेह्ड़ा इत्थै निं ऐ। मेरा इक हिस्सा ऐ जेह्ड़ा प्रभु कन्नै इस बेल्ले घरै उप्पर ऐ। मेरा इक हिस्सा ऐ जिन्ने मेरे पैरां गी सुर्ग दे स्तूलां पर रक्खेआ ऐ, प्रभु दे इंतजार आस्तै कि ओह् आखर च साढ़े सारे दुश्मनां गी इक स्टूल बनाई दिंदे हन साढ़े पैरां आस्तै। मेरा जीवन सुरक्षित कन्नै सुखी ऐ। केह् तुसां विश्वासी ओ? तुं'दे आस्तै पैह्ले तो स्वर्ग च जगह त्यार कीती गेई ऐ। तुसां इत्थै दे निं ओ, एह् तुं'दा घर निं ऐ, तुसां इत्थै सिर्फ गुजरे करदे ओ। आओ मत्ती 28:18 दिखदे आं। गलाओ ताकत। इ'यां गलाओ जि'यां उस च दिलचस्पी ऐ। आखो अधिकार। वू! शाबाश। अज्ज में तुसें गी जरा जेहा बिजली दा झटका देआ दी आं। मत्ती 28:18, यीशु ने ओह्दे अल आई के एह् गलाया कि एह् उं'दे फिरी जी जाने दे बाद होएआ, स्वर्ग कन्नै धरती दा सारा हक कन्नै शासन दी सारी ताकत मिगी दित्ती गेई। इस आस्तै तुसां जाई के सारी जातियां दे लोकां गी चेला बनाओ, कन्नै उन्हां गी प्यो कन्नै पुत्तर कन्नै पवित्र रूह दे नां तो बपतिस्मा दो। उन्हां गलाया, दिक्खो, सारा हक मिगी दित्ता गेआ ऐ। इस तो एह् परिणाम निकलदा ऐ कि ओह् उसगी साकी देआ दे हन, कि'यां कि ओह् गलांदे हन, हुन तुस जाओ, मेरी ताकत कन्नै ओह् सब करो जेह्ड़ा में तुसां गी करने गी गलाया ऐ। एहो जेहा कोई कम्म निं ऐ जेह्ड़ा तुस नेईं करी सकदे, जेह्ड़ा प्रभु ने करने आस्तै गलाया ऐ। मेरी गल्ल पर ध्यान दो, जे तुं'दे ब्याह् ते रिश्ते च तनाव होए, कन्नै तुं'दा ब्याह् इक घटिया बंदे ने होआ होए, पर जे तुस मेरे कन्नै गलांगे, मिगी यकीन ऐ कि प्रभु ने मिगी ओह्दे कन्नै रैह्ने आस्तै गलाया ऐ, इस रिश्ते गी तोड़ने तो मना कीता ऐ, तां में तुं'दे गी शकैत करदे निं सुनना चांह्दी, में तुआकी बुदबुदांदे होए निं सुनना चांह्दी, में तुसां गी हर बेल्ले एह् गलांदे बी निं सुनना चांह्दी कि किन्ना मुश्किल ऐ। में तुआकी एह् गलांदे सुनना चाह्न्नी आं कि में करी सकदी आं, कि'यां कि प्रभु ने मिगी ओह् करने आस्तै आखेआ ऐ, कन्नै में कामयाबी कन्नै ओह् करी सकदी आं, यीशु दे नां च। तुं'दे चों कुछ उत्साहत हन, पर बाकी दे कुछ देर च होई जांग। तुस गलांगे, "पर शैतान किन्ना ताकतवर ऐ, में चाह्न्नी आं कि ओह् मिगी तंग करना बंद करी दे।" पर ओह् निं करगा, एह् समझी लो। में जानदी आं कि शैतान गी मेरे तो नफरत ऐ। में पूरी तरह जानदी आं कि साढ़ा हिसाब बराबर ऐ, कि'यां कि मिगी बी उसने नफरत ऐ, मिगी पाप तो नफरत ऐ, कन्नै उस कन्नै ही जेह्ड़ा ओह् लोकां कन्नै करदा ऐ। दिक्खो, में जानदी आं कि मेरे च रैह्ने आह्ला उस तो म्हान ऐ जेह्ड़ा इस दुनिया च ऐ। ओह् मेरे खलाफ इक तरीके तो आई सकदा ऐ, पर उसी मेरे अग्गे तो नट्ठना होंग सत्तां रस्ते तो। आमीन। लूका 10:19। तुस गलांगे, "काश, मेरे अंदर जरा जेही ताकत हुंदी।" एह् गलाना बंद करो। दिक्खा, में तुसां गी दित्ता ऐ। एह् निं कि में शायद दिंगा, में देई सकदा हां कुसै दिन जां देई दिंगा। दिक्खो, ध्यान नू दिक्खो। दिक्खो, में तुसां गी नाग कन्नै बिच्छुआं गी रौंदने दा, कन्नै दुश्मन दी सारी समर्थ पर हक, शरीरिक कन्नै मानसिक ताकत कन्नै काबलियत दित्ती ऐ। एहो जेहा निं गलाओ कि मिगी निं लगदा कि में एह् होर झेली सकदा हां। दुश्मन दी सारी समर्थ पर तुसां गी हक दित्ता ऐ, कन्नै कुसै चीज तो तुसां गी कुछ नुकसान निं होंग। में गलाया, "मनदे ओ ना कि शतान अल ताकत ऐ, पर तुं'दे अल उस तो ज्यादा ताकत ऐ।" में निं जानदी कि सारी गल्लां सच्च हन जां नेईं, पर में मनदी आं कि ओहो जिहियां हन। में मार्टिन लूथर दे बारे च एह् क्हानी केई बारी सुनी ऐ। उ'न्नै गलाया कि उस राती नींद खु'ल्ली कन्नै उ'न्नै शतान गी दिक्खेआ कन्नै गलाया, "ओह् तूं ऐ?" फिरी सोई गेआ वापस। में निं समझदी कि हाले उस मकाम पर पुज्जी आं। कुलुसियों दी तरफ चलदे आं। कुलुसियां दी कताब 2:15 कन्नै 19 प्रधानतावां कन्नै हक्कां दी अपने उप्पर तो उतारी के खु'ल्लम खु'ल्ला तमाशा बनाया मसीह च, कन्नै क्रूस दे कारण उन्हां पर यीशु मसीह की जय जयकार दी वाज सनाई। दुनिया आस्तै तां क्रूस इक भयानक हार जि'यां दिखदा हा, पर ओह् सब तो बड़ी जित्त ही जेह्ड़ी कदें कुसै ने पाई ही, कि'यां कि यीशु अपने कन्नै लेई गे हे साढ़ी सारी नकामियां की, साढ़े सारे पापां की, साढ़ियां पीड़ां की कन्नै रोगां की, साढ़े सारे दुखां की उस क्रूस पर कन्नै उन्हां की खत्म करी दित्ता हा। उन्हां च हुन साकी कोई ताकत जां अधिकार निं ऐ, सिवाए उसदे जेह्ड़ा असां उसगी वापस दिंदे हन। प्रभु ने आदम कन्नै हवा गी इक हक दित्ता ऐ, कन्नै उन्हां ओह् गवाई दित्ता। तुस अपना हक खोई सकदे ओ जे तुस ओह् चाहो, जां इस तो बदतर कि तुस अपना सारा जीवन इस तो अनजान रैंह्दे रेहो कि तुसां गी कोई हक ऐ। एह् मिगी काफी नाराज करदा ऐ। ओह् सारे लोक जेह्ड़े नियम कन्नै गिरजे जंदे हन, कन्नै मुड़दे बेल्ले बिल्कुल बक्ख निं होंदे जेह्ड़े जांदे बेल्ले हे। गिरजे जंदे हन कन्नै घरै वापस औंदे हन, जंदे हन कन्नै वापस औंदे हन, जंदे हन कन्नै वापस औंदे हन, बंपर स्टिकर लगांदे हन, क्रूस पांदे हन, कन्नै गलांदे हन, "प्रभु दी महिमा होए।" पर तुसां लोकां ने दोस्ती कन्नै निं रेही सकदे। हर बेल्ले आहत कन्नै, नाराज कन्नै, असुरक्षित कन्नै, हर चीज तो डरे होए। जीवन असल च काफी मुश्किल ऐ। में तुसां गी कुछ आखां, तुस नेईं जानदे, तुसां असल च नेईं जानदे कि क्रूस पर केह् होए दा हा। तुआकी शायद यकीन होए दा ऐ कि यीशु तुं'दे आस्तै मरे, पर तुसां असल च नेईं जानदे कि उन्हां तुं'दे आस्तै केह् कीता हा। तुसां नेईं जानदे कि उन्हां च तुस कु'न ओ। जे तुस जानदे ओ तां सारे कम्म बंद करी दिंदे, कन्नै तुसां रोश च रोंदे होए, आवाज च रड़ांदे होए शकैत नेईं करदे, अपने पर रैह्म नेईं करदे, कन्नै तुं'दा रवैया दयनीय नेईं होंदा। तुस अपने पर रैह्म कि'यां करी सकदे ओ? तुस एहो जेह् मनुक्ख ओ जेह्ड़े नरक च नेईं जाने आह्ले। मेरा मतलब ऐ, होश च आओ कि तुस जानदे ओ कि भटके होए लोक कुसे हालात च रैंह्दे हन। कुलुसिया 1:13-19 साकी छड़ाया ऐ। एहो जेहा नेईं कि छड़ाई सकदे हन। शायद मुमकिन है। प्यो ने साकी न्हेरे दे वश तो छड़ाई के अपने प्यारे पुत्तर दे राज च प्रवेश कराया। सारे गलाओ, "मिकी छड़ाया ऐ।" एह् निं गलाओ, "में छुड़ाए जाए दी कोशिश करे करदी आं," बल्कि गलाओ, "मिकी छुड़ाया गेआ ऐ।" उन्नी साकी न्हेरे दे बस तो छुड़ाई के अपने प्यारे पुत्तर दे राज च प्रवेश कराया। यीशु अल चाबियां न नरक कन्नै मौत दी। जरा सोचो, उन्हां ने ओह् कुसे दित्तियां न? चाबियां दा हक चिन्ह हुंदियां हन। मत्ती 16, में खरा बर्ताव करने दी कोशिश करे करदी आं। चाबियां हक दर्शांदियां हन। मत्ती 16। में ठीक गलाया करदी आं ना? में इन्नी शांत रैह्ना चाह्न्नी आं, क्योंकि तुस समझी लो कि में केह् गलाया करदी आं। कि'यां कि जे में काफी उत्साहित हुंदी आं, असां सारे भावनावां च बेही जंदे हन, कन्नै सारे समझदे हन कि खरा ऐ। पर कुसै गी पता निं कि केह् होआ, ओह् असल च काफी उत्साहित ही। मत्ती 16, आओ वचन 13 कन्नै शुरू करदे आं। यीशु कैसरिया फिलिप्पी दे मुल्क च आई के अपने चेलेआं गी पुच्छने लग्गेआ कि लोक मनुक्ख दे पुत्तर गी केह् गलांदे हन? तुं'दा जानना जरूरी ऐ कि ओह् कु'न न। उन्हां गलाया, "किन्ने तां यूहन्ना गी बपतिस्मा देने आह्ले आखदे हन, कन्नै किन्ने एलिय्याह, कन्नै किन्ने यिर्मयाह जां भविष्यवक्तावां चों कोई इक गलांदे हन।" उन्नै उन्हां गी गलाया, "पर तुसें मिगी केह् गलांदे ओ?" सिमोन पतरस ने जवाब दित्ता कि तू जिंदा प्रभु दा पुत्तर मसीह ऐ। मिगी ओह् प्यारा ऐ जेह्ड़ा अय्यूब ने गलाया, "में जानदा कि मेरा बचाने आह्ला जिंदा ऐ, कन्नै आखरी दिन मिगी उन्हां कन्नै ब्हाल कीता जांग।" तां यीशु ने उसगी जवाब दित्ता कि हे शमौन, योना दे पुत्तर, तू म्हान ऐ, कि'यां कि मास कन्नै लहू ने निं, बल्कि मेरे प्यो ने जेह्ड़े सुर्ग च हैन, एह् गल्ल तुसां पर जाहिर कीती ऐ। मेरी इक गल्ल पर गौर करो, जे तुस यीशु मसीह पर यकीन करदे ओ, तां तुस कुस कारण इसी अजीब क्हानी पर यकीन करी सकदे ओ कि प्रभु अपने पुत्तर दे रूप च आए, कि सिर्फ इक प्रभु ही हन, पर असल च उं'दे तिन्न अलग व्यक्तित्व हन इस तिकड़ी च। कन्नै एह् कि उन्हां चों इक दूजे दी ताकत द्वारा, दूजे दे आदेश दे मताबक क्रूस पर गेआ, कन्नै अपने कन्नै तुं'दे सारे पाप लेई गेआ, उसगी खत्म करी दित्ता, ओह्दा मोल दित्ता, कन्नै फिरी मरी के जी उट्ठेआ। कन्नै हुन ओह् तुआकी जीने दी ताकत दिंदा ऐ। जे तुस इस पर यकीन करी सकदे ओ, तां खरा होग कि तुस प्रभु दा एहसान मन्नो कि तुस उस पर यकीन करी सकदे ओ, कि'यां कि ओही तुसां पर एह् जाहिर करदे हन। तुं'दे गी ऐसी कोई सी चीज पर यकीन निं करना जेह्ड़ा तुस चांह्दे ओ। प्रभु साढ़े अग्गें काफी कुछ जाहिर करदे हन। साकी ज्ञान दी लोड़ ऐ। में ओह्दे आस्तै प्रभु दा शुक्रिया करदी आं जिन्हां पर में यकीन करदी आं। में एहसान मनदी आं कि उट्ठी के दुनिया च फैली होई गड़बड़ी गी दिक्खी के गलाई सकदी आं कि मिगी यकीन ऐ कि प्रभु इस वक्त कुत्थै हन कन्नै उं'दी मेरे उप्पर नजर ऐ। मिगी यकीन ऐ कि मेरे कन्नै दूत हैन कन्नै प्रभु दी इक योजना ऐ। मेरे अंदर उम्मीद ऐ, मेरे च आनंद कन्नै शांति भरी होई ऐ। जे कोई पुछदा ऐ, "कैं? तुं'दे अल केह् सबूत ऐ?" में जानदी आं, में जानदी आं, में जानदी आं। तुसां कि'यां जानदे ओ? में निं जानदी कि में कि'यां जानदी आं, पर में जानदी आं। मिगी निं पता, पर में जानदी आं कि में जानदी आं। मिगी पता ऐ, में जानदी आं। मिगी अज्ज सवेरे जांदे बेल्लै लिफ्ट च इक जनानी मिली। ओह् उस च मंजिल च रैंह्दी ही जिस च में, पर ओह् इस सभा च नेईं शामिल होई। पर उन्नी मिगी पछानेआ कन्नै गलाया, "कि तुस जॉयस मायर ओ?" साढ़े इद्धर उद्धर बी लोकी खड़े दे, मिगी खरा लगदा जिसलै ऐसा होंदा ऐ। में गलाया, "हां।" उन्नी गलाया, "बंद करो अपना मूंह।" में गलाया, "में निं सोचदी कि मिगी एहो जेहा करना चाहिदा ऐ।" असल च ओह् उसदे इकदम उल्टा हा जेह्ड़ा मेरे कन्नै करने दी उम्मीद ही। एह् सुनो, उन्नी मिगी केह् दस्सेआ। उन्नी गलाया, "में तुआकी इक गल्ल दसदी आं कि में तुं'दा टीवी प्रोग्राम दिखदी आं, कन्नै में इक धार्मिक मनुक्ख निं आं।" में गलाया, "जानदी ओ, में बी निं आं।" पर प्रबल निं होंग। तुस समझे करदे ओ ना, तुस कलीसिया हो। कन्नै अधोलोक दे फाटक उस पर प्रबल निं होंग, जे तुस यकीन करदे ओ यीशु मसीह पर। प्रभु दा वचन साकी यूहन्ना 14 च दसदा ऐ कि मसीह च विश्वासियां दे तौर उप्पर साकी उं'दे द्वारा हक मिलदा ऐ, कन्नै अस महान कम्म करी सकदे हन। में तुसां गी आश्वासन देना चाह्‌न्नी आं कि एहो जेहा कोई कम्म नेईं जेह्ड़ा तुस नेईं करी सकदे, जेह्ड़ा प्रभु ने तुसां गी करने आस्तै आखेआ ऐ। वचन च तुसां गी जेह्ड़ा बी निर्देश दित्ता गेआ ऐ, ओहो जेहा नेईं सोचो कि में नेईं करी सकदा, कि'यां कि प्रभु कदें साकी कुछ करने गी गलाई के उसगी करने गी ताकत देने च असमर्थ हुंदे हन। एह् काफी जरूरी ऐ कि अस सारे जानिए कि अस मसीह च कु'न हन। असां च आत्मविश्वास होना चाहिदा ऐ। आत्मविश्वास ही साढ़ी ताकत दिंदा ऐ यकीन च अग्गें बधने दी, कन्नै ओह् करने दी जेह्ड़ा प्रभु साकी करने आस्तै गलांदे हन। धोने दी लोड़ नेईं ऐ। तुं'दा प्रभु कन्नै म्हान रिश्ता होई सकदा ऐ, कि'यां कि ओह् तुं'दे कन्नै प्यार करदे हन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।